जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारे प्यार। सब संगवारी मन ला राम राम, गुड मॉर्निंग संगवारी हो, राधे राधे, है ना। तो मैं अभी ना ज्वेलरी लाहूँ, मतलब कि हार सेट वगैरह लाहूँ गोल्ड में, ओला आप मन ला दिखाऊँ करके। तो चलो एक एक करके आप मन ला दिखात हूँ। धागा मिल गया, धागा। धागा, धागा ल छीन डरिस हे, धागा ल खेलहूँ कहिके। बाय बाय बेटा, बाय बाय। तो संगवारी हो, ए जगह नेकलेस मन ला ला के अभी रख डरे हूँ, अउ ए जगह वो बाकी मन ह अभी रखाए, धीरे धीरे करके निकाल के देखूँ, है ना। अउ ये हरे पहला सेट, देखो नेकलेस के बहुत ही प्यारा सुंदर से डिजाइन है, एकदम गोल्ड टाइप दिखत, प्योर गोल्ड टाइप ही का डिजाइन है, अपन देख सकते हो, एकदम प्यारा से है। और अभी पतला में बहुत चलत है ना, कोई कोई ला मतलब पतला पसंद रहथे, कोई कोई ला ज़्यादा चौड़ा, तो ये पतला से है। और बहुत ही एकदम सुंदर से डिजाइन है संगवारी, अपन देख सकते हैं, एकदम बारीकी से एमा काम होए, बहुत ही प्यारा लुक भी रही पहने के बाद। और एमे देहे छोटे से इयरिंग कान के, ओला दिखात हूँ, ऐसे में नहीं दिखत हे, काबर कि कागज की वजह से ये ढक गे। ये देखो, ये वाले हार के सेट हरे, ये कान के हरे, सेम एकदम प्यारा से। अउ एकर कान के खासियत ये पेच के अच्छा लगिस हे मोला कि पतला वाले हरे, काबर कि बहुत झन के कान के जो छेदा रथे ना, वो छोटे से रथे, तो ये कंफर्टेबल नहीं महसूस होथे ये वाले में, है ना। तो संगवारी हो, फर्स्ट हो ये वाला होइस हे हार सेट, जो बहुत ही प्यारा और प्रिटी है। और ये वाले है सेकंड, है ना। एला अगर कोई चौड़ा पसंद है रथे ना, कोई कोई ला चौड़ा अच्छा लगथे, तो ये चौड़ा वाले भी है, एकदम प्यारा से एकरो डिजाइन है। और एमा है, ये हरे ओकर इयरिंग जो कान के आथे ना टॉप्स, पर एकर जो डंडी है ये मोटा डंडी है, और ये वाले जो दिखाओ एकर पतला डंडी है। दोनों के सेट ये हो गए, है ना, चौड़ा से। ये भी बहुत ही अच्छा क्वालिटी है संगवारी हो दोनों के। और ये रही थर्ड डिजाइन, एमा भी बहुत प्यारा से वर्क होए, बहुत ही सुंदर है संगवारी हो। एकरो इयरिंग ला दिखाऊँ किस टाइप से है, पर ये है एकर, ये पतला है, है ना, जो न्यू फैंसी डिजाइन में है। ये भी है फैंसी डिजाइन में, पर कोई कोई ला ऐसे टाइप से डिजाइन ज़्यादा पसंद नहीं रहा है, और कोई कोई ला मतलब सबके अपन अपन अकॉर्डिंग रथे ना, चॉइस अलग अलग रथे, है ना। तो ये जेला चौड़ा चाहिए हो, ये एकदम प्यारा से बारीकी डिजाइन में, ओकर लिए ये सब है। और ये हरे ओकर टॉप्स संगवारी हो, इयरिंग, है ना, जो बहुत ही प्यारा है। वो देखो मस्त गोल से एक डिजाइन है, हल्का से झालर, और एकरो भी जो पेच है ना वो पतला से है, मस्त। मोला इसने पेच अच्छा लगथे संगवारी हो, और जल्दी से कान में घुस भी जाथे, इसन में थोड़ा दिक्कत होथे, है ना। ये देखो मस्त। तीन सेट तो आप मन ला दिखा ले हूँ, अभी दिखाहूँ दूसरा वाले हार से डिजाइन ला। और एकर कारण दिखात हूँ संगवारी, काबर कि शादी सीजन भी आथे, वो आप मन पूछो ना कहाँ है दुकान, कहाँ है। इसे मैं वीडियो में कई बार बता डले हूँ कि मोर दुकान है कैलाश नगर शीतला मंदिर के जस्ट नीचे में है करके। फिर भी से का हे संगवारी मन थोड़ा से भुला जाथे कते कना हे करके, है ना, तो ओकर नाम से मैं बतात हूँ। तो संगवारी हो, ये हरे अउ नेकलेस जो ओकर से अभी दिखाहूँ, ते नेकलेस मन से बहुत ही कम प्राइस में है, हाँ, लोएस्ट प्राइस वाले में हवे, है ना। ये देखो, एकरो भी कान के बहुत अच्छा दे हे अउ प्यारा से है यहू सेट ह। अगर जेला कम प्राइस में खरीदना है, ते ये वाले हार खरीद सकथे। और ये है चौड़ा से मस्त झालर झालर, बहुत ही सुंदर है, नया डिजाइन टाइप में है। और एकर कान के, एमा कान के नहीं दे हे, है ना, एमा कान के नहीं दे हे, ये सिंगल है, एमा कान के नहीं दे हे जी। ये वाले हार सेट में कान के नहीं है। तो भाई सस्ता तो भी हरे। अब पति देव हे, देला खेलावत हे। और एमा भी दे हे कान के, एमा हे कान के, बस यही बस में नहीं है जी। मैं नहीं देखे रे, एमा कान के नहीं है कहिके, पर अभी देखा तो हाँ, ये दे मन में मस्त कान के रही। ये दे, एमा भी बहुत सुंदर है, एकरो कान के है। पर पता है, एला लेबे ना, तो एक ठो चीज बचत होथे, और सोना लेबे त एक ठो चीज नहीं, बता। मतलब कि सोना लेबे ना, त अगर वक्त पड़े में अगर कुछ हे होगे, त फिर ओला हमन, मतलब, बेच के कुछ भी चीज अपन इन्वेस्ट कर सकथन। जरूरतमंद चीज साथ दे देथे। साथ दे देथे ओहा। पर ये जो चीज है ना, भले अभी कम प्राइस में आथे। ओहा, वो का बोलथे, इन्वेस्ट होथे, इन्वेस्टमेंट होथे। हाँ। ये ह शौक होथे। ये शौक हरे। मतलब हमन चाहथन ना, मतलब वो बहुत महंगा मिलथे, पर वो रखे रहथे ना, तो एक ताकत भी होथे ओहा। लेकिन सेफ्टी ये ज्यादा अच्छा है। हाँ, सेफ्टी के लिए ज्यादा अच्छा है। खींच के लेगी ना। तो कालाच लेगी, ज्यादा ज्यादा 1000 रुपये के माल लेगी, वो कतिक लेगी, कैसे? तो संगवारी हो, ये तीनों हार मन ला दिखा ले हो आप मन ला। ऐसे आर्टिफिशियल आगे, लेकिन चोर मन ला कंफ्यूजन कर दी कि भाई ते नहीं। सोना चोराहूं कि हाँ। ये आर्टिफिशियल अउ मन चोराक भी चल दी ना, तो मन सबसे पहले सोचना, भाई, सोनार दुकान जान कि नहीं जान, इसे कि कैसे? ये देखो संगवारी हो, एला कौन सा हार कथे जी? लक्ष्मी। संगवारी हो, ये लक्ष्मी हारे कथे एला, चोकर वाले। यहू मस्त हे, मस्त ऊपर में टंगाए बस रही गला में, कैसे? ये देखो, एकरो हरे छोटे छोटे टॉप्स दे कान के, मस्त। तो देख सकते हो दुकान वाली ला, रीना देवांगन दुकान वाली। संगवारी हो, आज अपना का देखो पता है? हाँ। लक्ष्मी पायल। लक्ष्मी हार के बाद लक्ष्मी पायल। लक्ष्मी हार के बाद लक्ष्मी पायल। क्या बात है, क्या बात है। ए बेटा, भगत है, भगत। ए वैभव। इधर आ वैभव, ए वैभव, इधर आ, इधर आ, इधर आ बेटा, इधर आ जा बेटा। तो संगवारी हो, ये देखो, एला कथे लक्ष्मी पायल। मोला पता नहीं रहिसे, कस्टमर मंगाइसे, "दीदी लक्ष्मी पायल लाबे" करके, तेकर नाम ला जाने हों कि लक्ष्मी पायल कथे एला कहिके। नहीं जानत तक नहीं, आई उल्टा देखात हो जी, महूं बता सकों नहीं, कैमरा धरे। हाँ, उल्टा सीधा सेम दिखात हे का? नहीं जी, ये गोल गोल है, सीधा है। अब सीधा हो गया। अब सीधा है, हाँ। एला कथे संगवारी हो लक्ष्मी पायल, असली पायल। कैसे? ये लक्ष्मी पायल। अब ना देखो संगवारी हो, एक कैसे काला खाथे। और हंसत हो से देख डरे करके हंसत हे। कैसे चुप लेबिन ही। ए, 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 ए। खा दिया क्या? छोड़, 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 छोड़। संगवारी हो, चाप दी जोर से। इधर आ। तम कैसे बना डरे हालत ला, हुलिया ला। कुछ खा तो। मार गिरिस गिरिस बसावत नहीं हूँ। जा। मैं जावत हूँ, तुम आओ बोला। तो संगवारी हो, लक्ष्मी पायल के बाद में ना आथे लक्ष्मी करधन। हाथ जीता हूँ मैं। आज संगवारी मन कही, "दीदी, आज लक्ष्मी जी, लक्ष्मी देखावत हे, का बात है।" क्या बात है, ये बात है। ये देख सकथो संगवारी हो, इही कथे गा असली करधन हमर छत्तीसगढ़ के। एला नहीं, ऐसे गड़िया करधन न हो रहे। नो हरे, हाँ। ये देखो, मुड़ गए का? छेगड़िया करधन के पाला कोई नहीं पा सके का। ये हो गए, थोड़ा सा ठंडा में करो जी, अकाड़ गए जी। ठीक हो जी, ये हो गए ठीक। ये देखो संगवारी हो, यही कथे गा करधन। ये देखो, ये आया मोर कमर में भाजी नहीं। और कमर नहीं, कमरा वाले मन के लिए हरे। नहीं जी। पहली मोटी रहता, ताजा रहती। ये देखो संगवारी हो, ये हरे असली करधन। कैसे जी? ये एला कथे, का कथे? लक्ष्मी। लक्ष्मी करधन। अच्छा दिखथे इसे, हो ना? नहीं पहने भाई, पहने की मत उठे। मैं स्क्रू तक नहीं लगा हूँ, इमा कैसे जी? दिखावा दिसे ना आपके। दिखावत रहिसे ना आपके कथे अपनो। संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखत हूँ। आप मन ला कौन से हार डिजाइन हा कैसे लगिसे कमेंट में जरूर बताओ। और करधन अउ पायल में से कते अच्छा लगिस तहू ला अपन हम बताहू, है ना। और ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगिसे तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर लू संगवारी हो, है ना। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।